ये कन्या लेगों त लेगों कहाँ, कइसे करंव कहिसे सोचत हे त ओला याद आइस ओकर एक झन मितान रहिस, ओकर नाम रोमपाद राजा दशरथ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग देश के राजा हे ओहा, अउ मित्र हे ओकर, अउ दुख अउ सुख में जे खड़े होगे तिही सच्चा मित्र हे का। कइसे? आजकल कोलिहा मितान। हाँ, बने बने के जुआर रही, कहीं गड़बड़ होगे नहीं, मोर नी होय भइया, मितान सितान नी जानों मैं। अइसे पहिली के मित्र मन, हाँ, सुग्रीव अउ राम जइसे मित्रता हो, हे नी, जे दुख में खड़े हो जाय, सुदामा अउ कृष्ण जइसे मित्रता हो। आजकल मित्र बदबे तहू बेकार। रोमपाद राजा अउ दशरथ मित्र रहिन हे, ओ कन्या लेके चले लगे कहाँ? हे नी, अंग देश रोमपाद राजा घर पहुंच गे। आव मित्र आव, आव, कइसे आगमन होय? का बतांव मित्र, मोर जीवन में बड़े जान संकट होगे जी। अब कोन ला बतांव ते मित्र, तोला बतात हंव। कइसे? मैं विभारक नाम के वन में गेंव ना, शिकार करे बर आ रहेंव, कोन जनी प्रभाव का होगे, तुंहर नारी बन गे रहेंव मैं। हाँ, अब ये गर्भवती हों त मोर गर्भ से जनम ले हे कन्या, हे नी? अब एला कोन ला बतांव, कइसे करंव? तब कहे लगे अंग देश के राजा रोमपाद कथे, मित्र, हे नी, दुख अउ सुख में मित्र खड़े नहीं होही त का काम के जी? एक काम कर, ये तोर पुत्री मोर पुत्री अउ मोर पुत्री तोर पुत्री, ते बेटी ल मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या ल मैं पालन पोषण करहूँ, ते जन्मदाता पिता त मैं धर्म पिता बन जाहूँ। ये कन्या ल मोला दे। दशरथ महाराज खुश होगे, ले महाराज, ठीक हे, ये कन्या ल ओला दे दी, तेकर नाम का राखबो, हे नी? रोमपाद राजा के घर में कोई पुत्र पुत्री नी रहिस हे, वो कन्या ल देख के ओकर मन शांत होगे, हे नी? कहे लगे, शांति प्रदान कर दिस मोला। ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही, एकर नाम जी शांता होही, एकर नाम जी शांता होही, एकर नाम जी शांता होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी शांता होही, एकर नाम जी शांता होही। एती ल देख, ओती कोनो जात हे का घर? ध्यान कथा म रहय, अंते मत देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तागा, कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके अउ मन शुरू कराथे। हाथ ऊपर, सब ल ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। कान्हा माई, ओला बता दे, कान्हा कहाथे का दे। हाथ ल ते कनी टांग, कई झन लइका धरे ते मन नी टांग। काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू कही भका भक दे बहिनी दंदियात हे कही। कम से कम ताली ल त बने बजावो, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई बाबा दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल उही ल दे दिस, कोन ला? रोमपाद राजा। कन्या के नाम का पड़ गे? शांता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ समय बीतिस, दशरथ महाराज पहुंचे लगे अब अयोध्यापुरी। तीनों रानी कहे लगे, महाराज, अतक दिन ले कहाँ शिकार में? अरे मित्र घर चल दे रहे, नी बताइस कि उहाँ अइसे अइसे घटना हो गे रिहिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल रोमपाद राजा ल दे दे हे। हाँ, मित्र ल दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुख में काम आगे त सच्चा मित्र हे। मित्र बदे बर जरूर बदथे, लेकिन आजकल मतलब के मितान। कइसे? मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। तो मतलबी मित्र मत बनाव भई, मित्र बनात हस त दुख अउ सुख में वो खड़े हो जाय, त सच्चा मित्र हे जी। सुग्रीव दुख में राम खड़े होगे नहीं? हाँ, राम जी दुख रहिस तेमे सुग्रीव खड़े होगे, सुदामा के दुख ल हरे बर भगवान खड़े होगे। कइसे? तो ये सब बात हे, मित्र हो तो अइसे, हाँ, मित्रता बदो ददा। कभी भी कोनो मितान बदही ना, त सुदामा अउ कृष्ण, सुग्रीव अउ राम के, हाँ, वो बात ल गोठियाही तभे वो मितान ल बधाथे। हाँ, एक दिन बेंदरा, बंदर, हे नी, अउ मंगर, ये मन दोनों झन मितान बंध डारिन। हे नी, सरोवर रहय, तेमे मंगर रहय, अउ वो सरोवर के पार में बड़े जान रायजाम पेड़ रहय, अउ रायजाम पाके रहय, तेमे बेंदरा चघे। हे नी, मंगर उफलाय गा, तब बेंदरा हला दे, रायजाम ल खाय बेंदरा। हाँ, अउ वो मंगर ल घलो खवाय, खुश होगे मंगर ह। हाँ, मितान, ते मोला रोज दिन, हाँ, रायजाम खवाथस जी, अतना सुंदर मीठ मीठ ला। आ मोर पीठ में बइठ, तोला घुमाहूं किहिस। बेंदरा पच ले कूदे मंगर के पीठ में बइठे, अउ गरगर गरगर ओला सरोवर ल घुमाय, तब बेंदरा ल मजा आय। फेर टप ले चेत जाय, हे नी? रोज उसने काम करे, तब वो मंगरिन ह गर्भवती रिहिस। मंगर के पत्नी ह गर्भवती रिहिस। एक दिन कथे, "अरे गर्भवती हे त ओकरो बर लेग जथों," कहिके रायजाम ल मुंह म भरिस अउ सन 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 तरी डहर गिस गा। हाँ, जाके दे दिस मंगरिन ला। "काय?" कथे, "रायजाम हे, खा।" "कोन दे हे?" "हमर मितान दे।" अब एक ठन रायजाम ला खाइस ते खुश होगे गा। मंगरिन कथे, "कोन दे हे?" कथे, "हमर मितान दे हे।" "त रोज खाथो?" कथे, "हाँ।" "त एक ठन रायजाम अतका मीठ हे, अउ रोज खाथे त ओकर करेजा कतक मीठ होही वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करबे, कइसे? वो तोर मितान ला नानबो, ओकर करेजा ल खाबो। हे नी? हाँ, ये मांसाहारी मंगर। त ओकर करेजा कतक मीठ होही। कथे, "ले काली नानहूं," किहिस गा। बिहान दिन फक ले फेर उफलिस गा। हे नी? अउ रायजाम ल हलइस, रायजाम खाइस, "आ मितान बइठ पीठ में," किहिस, त बेंदरा टकराहा रहय बिचारा। मंगर के पीठ में बइठ गे, सन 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 एक घांव घुमाइस, अउ बीच में गिस, अउ बोरे ल धरिस गा। अउ बोरे ल धरिस ते हड़बड़ा गे बेंदरा, "कइसे करथस मितान?" अइसे किहिस त मंगर कथे, "नहीं मितान, तोर मितानिन ह बलाय हे तोला।" "काबर?" "काली रायजाम दे तेला खवाएंव, अउ खवाएंव त खुश होगे, मोर पत्नी गर्भवती हे, अउ ओकर लालच ह जम गे हे।" "कामे रायजाम में जी?" कथे, "नहीं, तोर करेजा में," किहिस। "काबर?" "ये रायजाम ह अतका मीठ हे त ओकर करेजा कतक मीठ होही, एकरे सेती तोला लेगत हंव। हाँ, तोर करेजा ल खाही," किहिस गा। बेंदरा जात ह बड़ा चतरा हे। बेंदरा कथे, "ओ हो, ओला पहिली नहीं बताते मितान, कइसे मोर करेजा ला रायजाम में टांग देहूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली ल बताय रहते, मितानिन मंगाय त मैं इनकार थोरे करतेंव जी। अब ते आधा बीच में नान के लेगबे त वो करेजा ह रायजाम में टंगाय। ये मंगर कथे, "सही मितान," कथे, "पहिली ल बताय रहते जी।" हे नी? अब चल ओकर फेर लेग, उहाँ टंगाय ते दुहूं त लेगबे किहिस। हाँ, भल भल जानिस हे भोकवा। मंगर सन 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 लेगिस, पच ले रायजाम में कूद के चघिस। अब बेंदरा कथे, "अजरहा, तोला मैं रोज रायजाम खवाहूं, ते मोर करेजा ल खाबे रे।" अइसे कही, अइसे मित्र नहीं होना चाहिए। आजकल अइसने मित्र हे। हाँ, हे नी, अपन भले बांच जाय, मितान मर जाय त मर जाय, ओला बोज दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मित्र हो तो सुदामा कृष्ण जइसे मित्र हो, तब दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, त दुख अउ सुख में काम आगे, वो तो सच्चा मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोमपाद राजा वो कन्या राख ली, उही कन्या के नाम शांता हो गे। कन्या आठे पाठे बाढ़त हे। अब एती विभांडक मुनि घर में सिंगी ऋषि बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगले में समय बिताना हे, उही ओकर गुरु, उही माता, उही पिता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। वो मन अइसे महात्मा हे, जे गांव भिक्षा मिक्षा मांगे ल नइ आय, जो मिल गे ऊंचे, चार ते दू करू कांदा तिही ल खा के समय बिताई, हे नी? अरे मिल गे तेल खा, अउ नी मिली ते रांघर रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भरोसे जीवन यापन करे। पहिली के साधु मन भई, गांव म नइ आय, अब के साधु आथे ते मन तो काकरो परछी ला, काकरो बने बने घर ल देखत रथे। इकर सूझत हे का दई कथे, अजर हा तो उधार नी जा साधु अत्ता। मंदिर देवाला म जा, नी मसान गड्ढा धार जा। काकरो आश्रय लेबे तब काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, पहिली के साधु मन जंगल मन में रहा, हे नी? तोला जरूरत हे त जा ओकर करा, वो तोर कर नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मइनसे ल देखेच नहीं हे जी सिंगी ऋषि ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता च गुरु हे, उही च माता हे, उही च संगवारी हे, कोनो ल देखे नहीं हे, ना अन्न ल ग्रहण नहीं करे, भात काय तेला नहीं जाने। साधु मन ल नांगर जोतना, कतेक नांगर जोतही, वो बोई बर नहीं थोरे हो। कइसे? आजकल के साधु मन ल देखबे तो, ओ जहिजात के मारे ठिकाना जम जात। साधु साईं उसने नहीं, उही माया ल छोड़ छुड़ा के तेहा साधु बने हे, अउ उही खेत खार अउ बिल्डिंग बनाए बर बने हे, त काबर घर ल छोड़े आ जा रहा? उधार घर दुआर ल बने नहीं बना डारते, तोर दई घर में रहते। त दई ददा सब ल छोड़ के चल दिस, अउ वहां जाके अउ, हाँ, प्लाट खरीदत हे, तब वो काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही माया में फेर झपा गे, त अइसन नहीं। पहिली के साधु मन भगवान भरोसा जीवन यापन करे, जानत नहीं आठे पाठे बाढ़े लग गे, मंत्र दे दिस पिता ह नी, उही गुरु मंत्र ल साधन करके जोग तपस्या करत अतका तेजस्वी हो गे सिंगी ऋषि, हे नी, कोई पुरुष ल देखे नहीं, कोई नारी ल देखे नहीं हे, कते का भोजन कतका स्वादिष्ट हे तेल जाने नहीं, जो मिल गे उही जंगल के कंदमूल फल ल खाए गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में ओकर नाम अमर हो हे दाई ददा। हाँ, कतका त्याग करे हो मन, त्याग नाम साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान होय लग गे, एती शांता कुमारी सज्ञान होय अउ शिव जी के आराधना करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। हरिहर सुपारी अउ बेल पतिया। हरिहर सुपारी अउ बेल पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। चले लगे पूजा पाठ के सामान लेके। शांता कुमारी सज्ञान हो हे ना, तो शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। सुंदर मुंह कान ढांके हे, माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाथे ते ढांके रथे गड़प, बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला, मर्यादा नाम नारी। हैं? महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी हे। तुमन ला नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहात हों। अतकी के आदमी थोरे गा, जंगलपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी कथा मा जा, ये माता मन के मर्यादा हे, मुड़ ल अइसे ढांकना। कइसे? पूजा करे जाथो त थारी धर के जाथो नी। हाँ, अइसने, अच्छा नहीं। कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बना। छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अइसन ना छट्ठी में जा सकथे। ये जोरदार। ता एला बनाई के बनाई से हाथ बिन कब्जा कपाट हे दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। हाँ, इच ला देख के, हाँ, इच में नींद हे दाई ददा। कइसे? इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त अइसे काड़ी लगा देबे ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नहीं पारे भोरहा म। ये तन ला भगवान अनमोल बना। कइसे? पूजा करे चले लग गे। कोन हा? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम उपास हे गा, माता मन के अब्बड़ उपास भाई। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे। कइसे? हाँ, का भांचा उपास। ओकर दुख ला नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहात हे ओकर दई, बेटी तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते या उपास रथे। त उधार नी ले डार देबो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन ला रे। कम लुगरा अमरई चले हे गा। कइसे? वो जे अमरही ते जानही बिचारा कतका खर्चा होथे ते। कम लुगरा अमरई चलिस हे। हाँ, ओकर दुख ला नी भुला हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस वो? कथे नी जानत हस। करू भात खाय जात हन, धर लइका ल कही। आधा रात ले करू भात कही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। अइसे तो हे का? आधा रात ले खाबे त पचही वो। बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। हव, अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चांटिया, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। कइसे? लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया कथे, ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट लफ लफ करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथे, कतरा खाय त खतरा रहय, जा। हे नी? हव, अब लाइन आगे बहुत पन होगे, पहिली चिमनी अंजोर रहय ना, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ल, लालच ह जादा जमे नी, त चिमनी ल फक ले फूंक दे, अउ गप ले डार देती नेती, हे नी? कइसे अंधियार होगे रे? कथे, नी वो कीरा झपाय, कीरा नी झपाय, ये ठेठरी झपाय। कइसे, कइसे करबे? कहीं रहय बपरी मन, लेकिन उपास ल पूरा करथे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथो अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम। अरे भजस नहीं आ, तोला का कन है, आता नहीं आ। ला कइसे लागत तेला हम जानत। हाँ, इसने मत बांधो दाई हो, भजन लत करो। तागा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। धाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी पूजा करे ल पहुंचे लगे शिव जी के दरबार। बड़े जान घंटा बंधा हे, मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना, हैं? शिव भक्ति थोड़ा लोप हो गे रिहिसे, अच्छा हो गे, प्रदीप मिश्रा आ गे ते। कम उपास हे गा? कइसे? एक ठन दिया बरइया नइ रहा, इतना दिया बरत हे, वो शिव जी चरचरा जात हे। हमर करवार साफ करे रहिन तब जानत हंव, जगह जगह जाथस रे, बता देबे कहे। कम दिया बरत हे, पिसान के दिया। कइसे? अरे मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ बांचे हे। कइसे? हैं? पशुपतिनाथ वाला। फेर कोन जनी पशु सुधरही, नइ सुधरही। हे नी, पशुपति पूजा कार करत हन, पशु असन हे ते बने हो जाए भगवान। हे नी, रात दिन मंद मउहा पी के आथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति रात, पति ते उपास अउ रात दिन पति पी के आथे त ओकर सफलता हे का उपास? त भई कोनो उपास हे त ओकरो भक्ति ल देखो कम से कम, हे नी? हाँ, त जे जोड़ी जांवर बनाथे ना त बिरले ल बने मिले हे गा, बिरले आदमी। वो भाग्य सौभाग्य हे ते मन ल बने मिले, जइसने पति हे तइसने पति, पति उपास हे पत्नी घलोक, हे नी? ओकर संग में पूजा पाठ में सहयोगी, पत्नी उपास हे पति घलोक सहयोगी, वो बिरले आदमी, हैं? जेकर घर में पति बने हे, त छोकरी मन खबड़ी। हे नी? ते मरत रहा, हमन बोझबोन कहे। हाँ, का ना? हाँ, जमशेदपुर से कांटा, जमशेदपुर बिक्की भैया कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे आही गा, हे नी? हाँ, 100 रुपया खाता खुलिस हे अभी। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। वो पर्दा धार खड़े होते, तुंहर छुट्टी हे का जवान मन के? से कर दे। हाँ, ताली बजाओ दादा, जहाँ भी खड़े रहो। तग, हे नी? मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम। काय लागी का? बोले लागी। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी शिव जी पूजा करे ला शिव दरबार में पहुंचे लग गे। बड़े वाला घंटा बंधा हे मंदिर द्वार। ना, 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 मंदिर द्वार जाओ त बड़े वाला घंटा। अतकी बनी छेरी घंटी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा जौन शंकर जी में अभिषेक करे लग गे, चंदन लगाए लग गे, त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के दादा हिंदू धर्म में? चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगाथे, काय माता जी चंदन, आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगा? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरथे, ते चेथी जात ले जा, इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। तग चंदन दगा न दे, दगा न दे। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। बोलो दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक करिन, शिव जी आराधना करत हे भोलेनाथ, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक नहीं। राजा मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे, मोला सुंदर तोरे पुजारी पति मिले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमारी हे, राजा मन ल जानथे जुआरी शराबी पर नारीगामी होथे, त मोला तोर असन, हे नी? हाँ, साधु पति मिले, तोर पुजारी हो तइसने पति मिले, मन में भक्ति हो ओकर, आस्तिक पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आराधना करत हे। ये जोड़ी जावा ल इमन बनाथे, शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ठेका नइ ले। ब्रह्मा लोग लइका बनइया हे, हे नी? हाँ? ये सब ब्रह्मा बना, धन दौलत देना लक्ष्मी नारायण के काम, जोड़ी जावर शादी बर बिहाव काम शंकर जी अउ पार्वती के। हाँ, शिव जी के पूजा कर सुंदर पत्नी मिलही, गौरी के पूजा कर सुंदर पति मिलही, हे नी? सीता जी पूजा करिस राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू चैतू नइ मिलही वा। उदाहरण, तुंहर गांव चैतू नइ कहां बाबा, मैं पांव परत हंव। जो इच्छा करबे तेल पूर्ण करथे भगवान। अइसे त जोड़ी जांवर बनाए काम शिव जी अउ पार्वती के। हे नी? अब ते बजरंग बली जा कबे, हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज दे, एक गदा दिही तो ददा नइ देखे। राम से मिला दे कबे त मिला दिही। वो भगवान से मिलाए काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करिस हे, आगे ददा समय बीतत हे, 12 बरस के बात हे जी, हे नी? शिव जी के पूजा करत हे नित प्रतिदिन, अउ का होगे ददा अंग देश में? अरे 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। ये आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। ओ आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। ये आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। 12 बरस ले दुकाल पर गे अंग देश में, पानी के बूंद नी गिरे हे, कइसे करां? हे नी? तो संत महात्मा मन ल बलई, विचार करवई, का कारण हे महाराज? हे नी? त जे, हाँ, साधु अइसे साधु होही, जे अन्न ल ग्रहण नी करे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अन्न ग्रहण नी करे हे अपन जीवन में, हे नी? हाँ, वइसने साधु अगर आके इहाँ कदम राख दिही ना महाराज, तो अंग देश में दुकाल हे ते कट जही, उही कर दृष्टि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसन साधु कोन हे ददा? जतका साधु हे ते मन तो मंगइया खवइया हे। ये गाँव ल ओ गाँव, एक गाँव ल कोन कहे, 10 गाँव ल मांग दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना, अउ पांच घर मिल गे तेला खा, अउ नी मिली ते रांघर। उसने आजकल बाम्हन पाबे, पांच घर ल कथे, 10 गाँव ल एके दिन में मांग दिही, तब ले झोला नी भरत हे, हे नी? एक झन उसने पंडित रहय अउ पंडितिन गा दुए झन रहय, अउ भिक्षा मांगे चल दिस गा तिहार के दिन। त तिहार बिहार बर रोटी पीठा रांधे पहिली, एक घर बरा रांधत रहय ददा। अब बरा रांधत रहय, पंडित ओतकी जुवार पहुंच गे, भिक्षाम देहि माता राम कथे, आ, आ महाराज, आ। अब बरा रांधत हव दई कथे, अब तिहार हे, रांधत हन बबा, खाहू बबा, अब देते हो खातेन दई, त बरा ल काला लेगहू, ए तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। अउ पीठी ल दे दिस ददा, बाम्हन ओ पीठी ल धर के घर आ गे। महाराजिन कथे, हाँ, ए महाराजिन कथे, काय? एला बरा रांध, अब मैं नहा के आत हंव। अई काकर घर के कथे, ओला का करना हे रांधे से मतलब, गांव भर ला जानबे। अब बम्हनिन रांधिस बरा तब, अब दुए झन तोन दई, अब काला नान नान बनाहूं। अउ रोंठ रोंठ बरा बनाए लग गे। अब्बड़ बड़, हाँ, थोरी चाकर सही। पांच ठन बरा बनाइस, अब पांच ठन बरा बनाइस तब बाम्हन नहा के आगे गा, अउ नहा के तहन बइठिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे वो खाए ला, खाए ला त दू ठन बरा ला, दू ठन बरा ला बाम्हन ला दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन बरा ल बाम्हन ल दिस नहीं। हाँ, बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हस?" कथे, "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" "नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच कहाथे।" हे नी, हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो। आ त मैं मांग के लाने हंव, मोला देन वो, नी देन। बाम्हन कथे, "नी खांव फेर, झन खा दई, दू दी ठन तो दे।" बाम्हन घुसिया गे अउ सुत गे गा। वो दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चूल्हा पाट में माढ़ गे, बाम्हन नी खाही त बम्हनिन थोरे खाही। बम्हनिन घलोक सुत गे, ओती ओ मुंह करे, एती ए मुंह करे। रिसे रिस में बाम्हन कहि पारिस गा, जे अगवा गोठियाही, ते दू ठन बरा खाही कि। बम्हनिन कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर," किहिस। अब दोनों झन में विवाद हो गे, ओती ओ मुंह करे, एती ओ मुंह करे, सुत गे। मंझनिया नी खाइन, दिन बुड़ गे। अब दिन बुड़िस तब दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बम्हनिन कथे, "अई, दिया बारे बर उठों का दई?" बम्हनिन सोचत हे, "भगवान, दिया बारत बारत गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम नी दू ठन दई, हम तीन ठन बरा खाएंगे।" वो दिया बारे बर नी उठिस बम्हनिन। बाम्हन कथे, "दिन बुड़ गे, आरती के पूजा के बेरा हो गे, उठ जांव का? उठहूं अउ आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन घलोक नी उठिस ददा, मंझनिया नी खाइन, नी खाइन, संझा नी खाइन, हे नी? 10 बज गे, 11 बज गे, रात हा खाए नहीं हे, दूती जुवार के त थोरे नींद परही, 11 बजत ले छटपटइन ओमन, 12 बजे त अइसे नींद पर गे, ते पोहई बिहान दिन तेला नी जानिन बाम्हन अउ बम्हनी।